भाई आपको, है ना? और वो बोलै है अर आप उसकी बात नै नहीं सुण रहे, आपस में बात करण लाग गए। कै कोई और आ गया, लेट भी आवैंगे घणे, उसनै देखण लाग गए, तो वो बोलणिया फेर बोले जाओ, थारै तो वा बात पल्लै कोनी पड़ै, वा बात तो लिकड़ गई। इसलिए मैं न्यू कहूँ हूँ, यो भजन गाण का काम कोनी कि भाई तम भी गैल गैल गा दियो। यो सारा बच्चा पढ़्या करै, न्यू पढ़ण का है। यो पाठ नहीं समझ्या तो इसका अगला जो टंगेगा वो पल्लै ना पड़े। फेर थारे में तै न्यू कहेंगे कि भाई हम भी गए थे, म्हारै किमे समझ में कोनी। इसा स्थिति बणेगी। माता जी, इन्हें थोड़ा बैठाया दो। आप जितनी एकाग्रता तै, जितनी लगन तै इन बातां नै आज सुणोगे, तो आपके भीतर जो अंधेरा है, जो माणसां नै भगवान मानी बैठे हो, वो अंधेरा आज खत्म हो जाणा है। पक्की बात है। जब ध्यान तै सुणी तो हम लावांगे पूरा आंगा, बिना डर के। बेशक यो गुरु जी का अखाड़ा हो, किसा अखाड़ा हो, भगवान के नीचे है सारे। हमनै आज इस अज्ञानता तै मुक्ति दिलाणी है आप ताईं, क्योंकि कोई भी माँ के पेट तै जामे होड़ा भगवान नहीं हो सकता। अर भगवान जब धरती पै आके बतावै है, जब खुलासा हो जाए है किसनै कितना बेरा है। तो इसलिए आपनै जितनी देर भी ये पाठ समझाए जाएं एक एक करके, इन में निगाह राखणी पड़ेगी। यो काम जब थम कर लोगे, तो आज का दिन थारे खातर बड़ा कीमती होगा। तो कहो है ना, एक एक टाइम कीमती है, एक एक सेकंड कीमती है। वो कीमती उस खातर है जिसनै सुणना आवै है, मुंह बंद करणा आवै है, कान बड़े करणे आवै है, आंख खोल के देखणा आवै है, उस खातर है। जो आंख मीची बैठा है, कानां नै बंद करी बैठा है, उस खातर के कीमती होता, वो तो कुंभकर्ण की राख सूतै है। तो आज आपनै ये किवाड़ खोलने हैं, ये खोलने हैं, ये बंद करने हैं। जो 10 द्वार बताए ना, 10वां खुलेगा, जब नौ बंद होंगे, जब 10वां खुलता होगा। ये नौ हमनै इधर उधर भटकाण आळे जो दरवाजे हैं, ये 1 घंटे खातर बंद कर दो। 1 घंटे अपणा आप नै न्यू मान लो, मैं इस दुनिया में एकला हूँ, मैं नहीं जाणता किसे नै। 1 घंटा खातर। घंटा हो जाए, ये चीज खत्म हो जाए, जब आपकी मर्जी है, आप किसे ढाळ भी जिसतै बतलाणा हो, मिलणा हो, मिलियो, कोई दिक्कत नहीं। पर 1 घंटा अपणा आप नै संयम तै राख लो और ये बात सुन लो। आड़ै जो भी आए हैं, वो सब किते न किते इस ज्ञान नै सुणन तै पहले लाग रहे थे अपने दुखां में। इसनै बंद कर दे भाई। दुनिया में सारी ढाळ के दुख भोग भोग के आदमी परेशान है और हरेक न्यू चाहवै है, भाई मेरा पांडा छूट जा, मन्नै शांति मिल जा। चाहे कोई वो मंदिर में जाके पूजा करै है, कोई पाठ करवावै है, कोई गुरु जी का नाम लेवै है, ये सारे हम करां, खुशी में करां। कोई बीमार है तो वो जगह जगह हांडै है, कोई किते झाड़े भी लगवावैगा, किते झोला छाप भी पावैगा, किते एम्स में भी जाएगा, सारे उपाय करेगा बीमार है तो। तो दुनिया में सारे आदमी दुखी होंदे होंदे उरै ती आ लिए। थोड़ा सा भी किसे नै सुख की सांस मिल जाए है तो हाथ जोड़ ले है, भगवान तेरा शुक्रिया है। उरै जो आ रहे हैं अपना आप सफेद कपड़्यां में दिखे हैं, ये भी थारी ढाळ किते न किते इस ज्ञान नै सुणन तै पहल्यां जुड़ रहे थे। अर थोड़ा मोटा फायदा इनका भी होवै था, पर असली बात तै दूर थे। असली बात तै दूर क्यों थे? क्योंकि भगवान का सही परिचय नहीं था। असली नहीं बेरा था भगवान किसनै कहवां, वो धूळ में लठ लाग रहे थे। जैसे ही पता चल्या कि भगवान कौन है और मेरे कितने काम का है, इनकी लगन बढ़ गई। सुनो एक बार फिर वही काम करो, इन्हें देखने लायक। जैसे ही पता चल्या कि भगवान तो बड़ा काम का है और किम्मे नहीं मांगता, कोई खर्चा नहीं, कोई खुभायत नहीं, कोई टांग पे टांग नहीं चढ़वांदा, कोई आंख बंद नहीं करांदा, कोई कान बंद नहीं करांदा, और सिर्फ न्यू कह है, थम मेरे बच्चे हो और मेरी बात नै 1 घंटे सुन लो। तुम भी तो बतलाओ ए हो, 1 घंटे मेरे लिए और सुन के देख लो। सिर्फ इतनी ए कह है। उसनै बेरा है, थारे गोड्डे मुड़दे नहीं, थारे पै चाल्या जांदा नहीं, थमनै एक टांग पै खड़े कोनी कराओ। उसके बालक सां। तो कोई भी बाप इसा नहीं होंदा जो न्यू कहेगा, मेरे बालक दुखी हों, धक्के खांदे हांडैं, अंधेरे में जीवैं, ठोकर खावैं, कोई नहीं। किसा ही दुष्ट भी होगा ना, नशेड़ी बाप, वो भी औलाद का तो भला सोचै है। और वो परम पिता भगवान, तो उसकी सुण्या बिना अंधेरा दूर होंदा नहीं। इसलिए भगवान नै बच्चे प्रेम में के कहा करें कि तू अमावस को कर दे पूनम। अमावस हो है जब आदमी नै अपणे बारे में नहीं बेरा, दुनिया के नाटक के बारे में नहीं बेरा, अपणे पिता के बारे में नहीं बेरा, अपणा असली घर के बारे में नहीं बेरा, बस न्यू डांगर की ढाल जी रहा हो। तड़के उठ्या, चाह बणा ली, रोटी खा ल्यो, फेर भांडे मांज ल्यो, फेर अगले दिन फेर न्यूए जुट गए। न्यू 80 साल पूरे करी बैठे हो। इसा जीवन नै कहांगे अमावस। उसनै नहीं बेरा आगे के होगा। जिस धोरै गया अगले नै नहीं बताई, के उसनै सुणी कोई नहीं, कड़ै गड़बड़ होई वो तो वो जाणै। आगे आगे तो बता दिया, अगत की सुधार होगा। अगत क्या की अगत, किसनै कहो अगत, ये नहीं बेरा। इसे नै कहांगे अंधेरे में जी रहा। कई बार कह दिया ना, यो तो अंधेरे में है, इसनै नहीं बेरा कहेगा। तो आज वो अगत भी थारती बताया जाएगा। ये भी थम आत्मा जब शरीर छोड़ोगे तो पाछे थारा गेल्या के बणेगी, तू बणेगी, सारा हिसाब किताब समझाया जाएगा। आगे थारे जन्म किसे होंगे, माणस ए बणोगे, कुत्ते बिल्ली बणोगे, या भी बताई जाएगी। क्यों घणे इतनी ये भी सका रखी है कि सूर बणोगे, इस नाली में क्या करोगे। भगवान न्यारी बात बतावै, वो आज बतावै। उसनै सुण के बड़ी खुशी होगी। अर इस सूर बणन में तो निरा ए दुख होता। जै इसनै आदमी सीरियसली ले ले, सूर नै देखण लाग जा तड़के कि मैं तो यो बणूंगा, साल भर बाद तो करनी है, तो उसकै बीमारी आज तै शुरू हो जाएगी, टेंशन वाली, कि यो बणूंगा, यो के अगत होया मेरा। ये घणी ए बात है, हमनै बिना छाणी भीतर तार ली। महाराज जी कहता, इसलिए सतवचन महाराज भगवान न्यू कहे है, ये चीज नहीं है, यो बीज न्यारा है, यो बीज न्यारा है। ये बात समझाई, एकदम चानणा होंदा गया। और आज आप थारे खातर जो भी 10, 12, 15 कट्ठे होए होंगे, आप न्यू समझ लो, भगवान नै जाण तै पहले शुक्रिया अदा करके जाइयो कि भला हो, म्हारा टेम तो इतना बर्बाद हो लिया था और आज वो सही राह तन्नै पकड़ा दी। फिर म्हारा शुक्रिया करण नै दिल करेगा कि इनका भी भला हो, जो इसी गर्मी में इतनी दूर तै आके हमनै बात बताई।